जगत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय हो। जय हो। हरि बोल। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। हे दाती, संभालो भिखारी को, आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है तो निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला देना। मैं दोष हाँ तो निर्दोष है माँ, मेरे दोषों को भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। जय हो। जोर से बोलो जय माता दी। सारी बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। सब मिल बोलो जय माता दी। माँ वैष्णो देवी जय माता दी। माँ जोतां वाली जय माता दी। माँ चिंतपूर्णी जय माता दी। माँ ज्वाला देवी जय माता दी। माँ हंसा देवी जय माता दी। माँ नैना देवी जय माता दी। माँ चंडा देवी जय माता दी। माँ मंगला देवी जय माता दी। माँ बाला सुंदरी जय माता दी। माँ चंडी देवी जय माता दी। माँ नैना देवी जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। मिलकर बोलो जय माता दी। माँ शेर सवारी जय माता दी। माँ लगे प्यारी जय माता दी। माँ सबसे न्यारी जय माता दी। माँ सबसे न्यारी जय माता दी। माँ भक्तों को तारे जय। माता दी। माँ दुष्टों को मारे। जय माता दी। माँ शेरां वाली। जय माता दी। माँ जोतां वाली। जय माता दी। माँ लाटां वाली। जय माता दी। माँ अद्ध कुंवारी। जय माता दी। माँ बड़ी प्यारी। जय माता दी। माँ शेर सवारी। जय माता दी। माँ सबसे न्यारी। जय माता दी। माँ जोतां वाली। जय माता दी। माँ लाटां वाली। जय माता दी। माँ वैष्णो देवी। जय माता दी। माँ चिंतपूर्णी। जय माता दी। माँ ज्वाला देवी। जय माता दी। माँ नैना देवी। जय माता दी। माँ चंडी देवी। जय माता दी। माँ गंगा देवी। जय माता दी। माँ नर्मदा देवी। जय माता दी। माँ शिप्रा देवी। जय माता दी। माँ बाला सुंदरी। जय माता दी। माँ मंगला देवी। जय माता दी। आ गया द्वारा। जय माता दी। दर्शन पा लो। जय माता दी। माँ शेर पे बैठी। जय माता दी। माँ बड़ी प्यारी। जय माता दी। माँ सबसे न्यारी। जय माता दी। माँ चिंतपूर्णी। जय माता दी। माँ वैष्णो देवी। जय माता दी। माँ काली देवी। जय माता दी। माँ लक्ष्मी देवी। जय माता दी। माँ मंगला देवी। जय माता दी। चौमुंडा देवी। जय माता दी। सुकराला देवी। जय माता दी। ज्वाला देवी। जय माता दी। माँ चिंतपूर्णी। जय माता दी। माँ वैष्णो देवी। जय माता दी। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। तो 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे सूत जी महाराज 88,000 ऋषियों को कहते हैं, ऋषियों, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। एह् सब तो पैह्ले एह् भागवत कथा कु'न सनाई? शंकर भगवान। कुसी सनाई? माता पार्वती। भागवत भी सब तो पैह्ले शिव जी ने पार्वती गी सनाई, ते राम कथा भी शिव जी ने पार्वती गी सनाई। क्यों? शंकर भगवान कोलू कोई बड्डा गुरु नहीं, जिस दे मुख विचों वेद निकले। इक समें देवऋषि नारद फिरदे फिरदे कैलाश पर्वत पर आए। माता पार्वती ने उं'दा बड़ा स्वागत कीता, बड़ा मान कीता, क्योंकि नारद जेह्ड़े ओह् पार्वती दे गुरु महाराज हे। ते रामायण दे विच भगवान ने तीसरी भक्ति च आखे दा, गुरु पद पंकज सेवा, तीसरी भक्ति अमान। जेह्ड़ा अपने घमंड गी छोड़ियै गुरु दी सेवा च लग्गी जंदा ऐ। गुरु दी सेवा केह् होंदी? कि गुरु दी आज्ञा मनना। सेवा एह् निं कि कुतै पैर दबाई ओड़े ते सेवा होई गेई, नेईं। सतगुरु दी आज्ञा दा पालन करना, इस कोलू बड्डी सेवा कोई नहीं। तुसें सुनेआ होना कि भिल्लनी दे गुरु महाराज जिसलै जान लगे ना बैकुंठ लोक, मतंग ऋषि, तो भिल्लनी गी आखी, "बेटी, तेरे कोलू कोई बड्डा कर्मे आह्ला निं ऐ, तेरे कोला बड्डा कोई भागें आह्ला निं ऐ।" आखन लगी, "गुरु जी, में ते इक नीच स्त्री आं, जेह्दे कन्नै सारे स्होन करदे।" जिसले बंदे गी अपने बिच कमियां लब्भन लगी पौन, ओह् परमात्मा दे लाग्गे पुज्जी गेदा होंदा। एह् चेता रक्खना। जिस बंदे गी अपने बिच अवगुण लब्भा दे न, ओह् रब्ब दे लाग्गे पुज्जी गेदा। जिसी दूए बिच गलतियां लब्भा दियां न, ओह् मूर्ख ऐ। एह् चेता रक्खना। जेह्ड़ा दूए दियां गलतियां दिक्खने आह्ला, ओह्दा नंबर मूर्खें च आंदा। सबरी आखा दी, "गुरु जी, मी कैह्दी कर्मे आह्ली आं? मी ते इक स्होने आह्ली, जेह्दे कन्नै हर कोई स्होन करदा। अधम ते अधम, अधम इक नारी।" अधम होंदा नीच। गुरु महाराज आखा दे, "बेटी, तेरे कोल बड्डा भागें आह्ला कौन होना कि मिगी मोए दे भगवान लब्भना ते तुगी जींदे भगवान लब्भी जाना? मिगी मोए दे रब्ब लब्भना, तेरे घर जींदे भगवान ने आना, तेरे कोल उच्चे भाग कोह्दे होई सकदे महाराज? जेह्दे घर भगवान आई जाए, ओह् कर्मे आह्ली निं ऐ।" पर जिसले बंदा भक्ति दे विच डुब्बे दा होंदा, उसी अपनी सुध बुद्ध गै नहीं होंदी। उसी एह् होंदा कि मेरा कुतै भगवान कन्नै प्यार नहीं टुट्टी जाए। ते जि'यां में तुसें गी सत्संग सना दा ना, इ'यां गै भगवान राम भिल्लनी गी सत्संग सनांदे। किन्नी कर्मे आह्ली ऐ महाराज जी। ना बेचारी कोल पैसे हे, ना गै कोई चुआरा हा। इ'यां कक्खें दी कुल्ली बिच रौंह्दी ही। अंदर ते बर्तन बी कोई नहीं हे ओह्दे। इक्को टोकरी ही जेह्दे च फुल्ल त्रोड़ियै लेआंदा। पर भगवान आखदे कि मेरा ओह् रिश्तेदार ऐ। कौन ऐ रिश्तेदार भगवान दा? देखो, भगवान आपूं आखा दे न, "कहै रघुपति सुनि बावनी बाता, ते मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री श्री राम जय राम जय जय राम। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोह कपट छल छिद्र न भावा। मोह कपट मन छिद्र न भावा। श्री राम जय राम जय जय राम। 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 जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति जहाँ संपत्ति नाना। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना। जहाँ कुमति वहाँ विपत्ति निदाना। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जिदी भगवान ने बांह फड़ी दी होवे, ओहदे कोलों बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा। भगवान आखदे, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" कोई मेरा नाम लेइयै ते दिक्खे माड़ा इक बारी। पांडवें दी बांह भगवान ने फड़ी दी ही। ते पांडवें कोलों एड्डा बड्डा जग कराया, एड्डा बड्डा जग कराया भगवान ने कि 12 करोड़ ब्राह्मण रुट्टी खान, बाकी लोकें दी गल्ल कुछ नहीं। 12 करोड़ साधु ब्राह्मण भोजन करन आए, जिसलै भगवान ने पांडवें कोलों यज्ञ करवाया। सारियां सेवा बंडी ओड़ियां ते भगवान ने अपनी सेवा केह् लेई? जिन्ने साधु ब्राह्मण हैन, इंदियां जूठियां पत्तलां में चुक्कनियां। अरे, भगवान गी केह् लोड़ ऐ जूठियां पत्तलां चुक्कने? पर भगवान जिसलै दुनिया बिच औंदे ते असें लोकें गी चज्ज दस्सना, असें लोकें गी तरीका दस्सना औंदे तरने दा। महाराज आखन लगा, इंदी सारें दियां जूठियां पत्तलां में चुक्कनियां। है कौन ऐ? भगवान। भगवान ने दस्सेआ, सेवा बंदे गी नरम बनाना, सेवा बंदे दे अंदर अहंकार खत्म करी ओड़ना। भगवान गी सब कुछ सैल लगदा, लेकिन उसी घमंड सैल लगदा। सब कुछ सैल लगदा, घमंड नहीं सैल लगदा। तुस दिक्खो कि अज्ज धोड़ी जेह्ड़ा बी भगवान गी पाई गेआ, सेवादार पाई गेआ, सेवा केह्ड़ी होवे? निष्काम, जिस विच कोई स्वार्थ नहीं। पार्वती ने नारद दी बड़ी सेवा की, क्योंकि गुरु महाराज है। गुरु खरे भगवान गै गुरु बनियै आए दा होऐ, असें पापियें गी तारने वास्तै। अस उसी इ'यां मनुक्ख जेहा समझने आं, पर ओह् मनुक्ख हैनी होंदा। मनुक्ख दे रूप बिच ओह् राम होंदा। गीता बिच भगवान ने आखे दा, जेह्ड़ा गुरु बिच ते मेरे बिच फर्क दिखदा, ओह् मूर्खें च नंबर 1 होंदा। जो गुरु का भगत है, सो मेरा भगत है। एह् गीता च भगवान ने। पार्वती ने बड़ी सेवा कीती उंदी, सेवा करियै बठाया। पार्वती माता आखन लगी, "गुरु जी, कोई भगवान दी गल्ल सनाओ, भगवान दी कथा सनाओ। सब तू भगवान कोलू भी बधिया जेह्ड़ी ओह् भगवान दी कथा मारै।" जिसले भगवान जान लगे ना बैकुंठ धाम गी, राम भगवान, ते भगवान पूरी अयोध्या गी कन्नै लेई गे, पर दिक्खेआ ते हनुमान हैनी। भगवान ने आखेआ, "सारे आई गे ते हनुमान कुत्थै ऐ मेरा भगत?" ते हनुमान उत्थै नेईं ऐ, उसी भगवान मिलन गे। भगवान आखन लगे, "हनुमान, सारे लोक मेरे कन्नै बैकुंठ जा दे ते तू की नहीं जा रहा? तू भी चल।" आखन लगा, "प्रभु, बैकुंठ सकेत धाम विच सिर्फ तुसें मिलना, थुआड़ी कथा नहीं मिलनी। प्रभु, मैं थुआड़ी कथा दे बगैर नहीं रही सकदा।" महाराज, जेह्ड़ा भगवान दी कथा दे बगैर नेईं रेही सके, ओह्दे हिरदे विच भगवान दा वास होई गेदा होंदा। एह् चेता रक्खना। जेह्ड़ा रुट्टी बगैरा रेही लै ते भगवान दी कथा बगैरा नेईं र'वै, ओह्दे हिरदे च सीताराम दा वास। वाल्मीकि ऋषि दे घर जिसलै भगवान गे, ते भगवान ने आखेआ, "गुरु जी, दस्सो कोई शैल जेही जगह, मैं कुत्थै रवां?" तो वाल्मीकि ऋषि आखन लगे, "प्रभु, ओह् जगह दस्सो जित्थै तुस नेईं रौंह्दे। तुस ते हर जगह रौंह्दे ओ भगवान, कोई जगह खाली है नहीं जित्थै तुस नेईं है।" भगवान ने सोचेआ, भेत खोली ओड़दा लगदा ऐ बाबा, मी ते अजें बड़े कम्म करने, मैं मनुक्ख बनियै आया हा, पर इन्न भेत खोली ओड़ी। भगवान ने सारा मारेआ कि चुप रौह्ना बाबा, कुतै पता नहीं लग्गी जाए कुसै गी कि मैं भगवान। ते वाल्मीकि ऋषि ने राम गी 14 जगह दस्सियां रौह्ने वास्तै। 14 जगह दस्सी दियां भगवान कुत्थै कुत्थै रौंह्दे न। जिनके श्रवण समुद्र समाना, तुम्हारी कथा सुने विधि नाना। एह् पैह्ली जगह। हे राम, उस बंदे दे हिरदे विच तुस वास करो, लखन और सीता समेत, जेह्ड़े लोकें दे कन्न थुआड़ी कथा सुनी सुनी थकदे न। जि'यां समुंदर दे विच जिन्नियां नदियां औंदियां न, समुंदर थोड़े आखदा तुस नेईं मेरे च आओ। प्रभु, समुंदर दी तरह जिंदे कन्न थुआड़ी कथा सुनी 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 थक्कन नेईं, भुक्ख बनी रवे, मी होर सुना, होर सुना। वाल्मीकि ऋषि ने आखेआ, "हे सीताराम, उस मनुक्ख दे हिरदे विच तुस डेरा लाओ।" महाराज जी, सुना दे ओ? जे तुस भी ऐसे हो, तो थुआड़े हिरदे विच भी राम दा डेरा है। जिंदियां अक्खां संत दर्शन करने गी तरसदियां न, जिंदियां अक्खां साधु दर्शन करने गी तरसदियां न, जिंदियां अक्खां भगवान दी मूर्ति दे दर्शन करने गी तरसदियां न, हे सीताराम, उ'नें लोकें दे हिरदे विच तुस वास करो। हे राम, उ'नें लोकें दे हिरदे च तुस बास करो जिंदी जीभा हर समें राम, राम, राम करदी रौंह्दी। उ'नें लोकें दे हिरदे बिच बास करो जिंदे हत्थ दान करने गी अग्गें होंदे न, दान करने, सेवा करने। उ'नें लोकें दे हिरदे बिच बी तुस बास करो। जि'नें लोकें दे पैर चलियै सत्संग च जंदे न, तीर्थें पर जंदे न, मंदर च जंदे न, उ'नें लोकें दे हिरदे बिच बी तुस राम बास करो। दिक्खो, कुत्थै कुत्थै जगह रौह्ने दी दस्सी। उ'नें लोकें दे घरें बिच तुस बास करो सीताराम, जेह्ड़े लोक अतिथि सेवा करने च फट अग्गें होई जंदे। अतिथि सारें दा गुरु होंदा। जगत गुरु ब्राह्मण, ब्राह्मण गुरु सन्यासी, ते सन्यासी दा बी गुरु अतिथि। जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा चली जाए, उस घरा दे पुन्न खत्म होई जंदे। जिस घरा दे विचों साधु ब्राह्मण भुक्खा चली, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे, पूरे परिवार दे। तां वाल्मीकि ने आखेआ, "हे राम, उ'नें घरें विच तुस वास करो जि'नें घरें विच अतिथियें दा सत्कार होंदा। अतिथि सारें दा गुरु होंदा।" कोई रुट्टी खाने दे टैम थुआड़े घर कोई आई गेआ, अपनी थाली चुक्कियै पैह्ले उसी देओ। खरे भगवान नहीं होवे। ना जाने किस वेश में नारायण आए। तो पार्वती ने नारद दा बड़ा मान सम्मान कीता, आखन लगी, "गुरु जी, कोई कथा सनाओ भगवान दी।" ते नारद, तुसें पता, जित्थे दो घड़ियां बेही जंदा, उत्थे लड़ाई पाई जंदा। कैह्ली पाई जंदा, ओह्दा बी कोई राज ऐ महाराज जी। नारद दा हर इक प्रश्न दे विचों कथा निकलदी भगवान दी। प्रश्न ऐसा करो महापुरुषें कन्नै जेह्दे चों राम दी कथा निकले, कृष्ण दी कथा निकले। नारद ने आखेआ कि देवी, कथा तुगी मैं बाद च सनांग, पर कदे तू अपने पति देव गी पुच्छेआ कि जेह्ड़ी मुंडियें दी माला तू गला बिच पाई दी ऐ, ओह् सारियां मुंडियां जनानियें दियां न? ओह् जेह्ड़ी शिव जी ने मुंडियें दी माला गला बिच पाई दी ऐ 108, ओह् सब माला, मुंडियें दी माला स्त्रियें दी ऐ। पार्वती, तेरे कन्नै ते सिर्फ शिव जी ने ब्याह कीते दा, प्यार ते शिव जी उं'दे कन्नै करदा जिंदियां मालां परोइयै पाई दियां। बस इन्नी गल्ल सिर्फ नारद ने आखी। ते पार्वती आखन लगी, "महाराज, तुस दस्सो कुदियां?" उन्नै आखेआ, "नारायण नारायण करदे नारद होर गे चली।" नारद गेआ चली ते पार्वती गी बुखार होई, टैंशन होई, बीपी बधी, बीपी 200 पुज्जी। ते गल्ल बी स्हेई ऐ, मेरे पति ने मुंडियें दी माला, इत्थूं भागवत कथा निकलनी। दिक्खो, नारद दा किन्ना सुंदर प्रश्न ऐ। एह्दे बिच इक बड़ी लंबी कथा निकली। प्रश्न ओह् करो जित्थूं कथा निकले। नारद ते गे चली ते पार्वती होई गेई दुखी। पार्वती सोचन लगी, गल्ल बी स्हेई ऐ, मेरे पति ने मुंडियें दी माला ते पाई दी ऐ, पर अज्ज धोड़ी दस्सेआ नेईं कि ओह् कौन जनानी ऐ जिंदी एह् मुंडियें दी माला पाइयै फिरदा होआ। ब्याह मेरे कन्नै, पत्नी मी ते माला कुसा दी? पार्वती कोप भवन च चली गेई। पैह्ले समें च जिसले लोक मकान बनांदे हे ना, ते इक कमरा लड़ने आह्ला बनांदे हे। इक कमरा लड़ाई आह्ला बनाए दा होंदा। ते जिसले जनानी बंदे दा मन लड़ने गी करदा, ते उस कमरे अंदर बड़ी जंदी, लड़ी लैंदे हे, ते बच्चें गी पता निं लग्गे कि अस लड़ा दे आं। अजकल ते सरेआम गाली गलोच चला दा होंदा, अद्धे बच्चे प्यो आह्ले पासै, अद्धे मां आह्ले पासै।